राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ भाई, सच्ची कहानी सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिल्या। तो सुनो भाई, के थी घटना। तो एक परिवार में माँ बाबू, बाण भाई, बाण भी ब्याह राखी, भाई भी ब्याह राख्या कई साल तक, और माँ बीमार होगी। माँ बीमार रही 2-4 महीने, तो माँ गुजर गई। तो भाई बहुत दुख होया परिवार ने, और एक आदमी भाई परिवार में तो चल्या जावे है, तो भाई बहुत उसकी जगह कोई नहीं ले सकदा, कोई नहीं भर सकदा। तो बहुत सूना सा हो जाए भाई परिवार एकदम। और वा माँ भाई मुखिया घर की, तो वा छोरी भी भाई 1-2 महीना अपना पीर में डट गई, ससुराल ना छोड़ दी। उसका भी और सामान हो जावेगा और उसका परिवार आल्यां का भी भाई उसके धोरै, उनका भी भाई दुख थोड़ा हल्का हो जावेगा। तो 1-2 महीने बाद जाना था ए भाई बेटी ने, कितने एक दिन डटे, तो चली गई सासरे। तो सासरे जा पाछे भी उसने अपने घर की ए चिंता रहंदी। वहाँ बाबू धोरै फोन कर दी भाई रोज रोज, भाई धोरै भी कर दी, भाभी धोरै भी कर दी। और भाई माँ उसकी भी थी, तो सोचदी अक मेरी भाभी पर सारी जिम्मेदारी पड़ गई, बाबू भाई एकला रह गया, अपने दुख सुख की बतला लिया करदा माँ गैल्ले। और सहारा ए था भाई एक दूसरे ने, जीवन साथी ने तो भाई डंग डंग पर चाहिए है अपना जीवन साथी। और भाई की भी भाई माँ थी, तो घर में भाई मातम सा छाए गया। तो अपने 2-4 महीने और बीत गए, तो बाबू कहण लग गया, "बेबे, आ जा तू, मेरा जी कर रहा फेटण ने, कई दिन हो गए तने।" बोल्या, "बाबू, कड़े हो गए कई दिन, 2-3 महीने होए हैं," बोल्या, "गई ना, बालक स्कूल में जावें और मैं इसी तोली कुकर आऊँ, मेरे भी घर में काम है, जिम्मेदारी है मेरी भी।" तो बाबू ने एक दो बार कहा, तो वा अपना नुए जवाब दे देंदी, "अक बाबू," बोल्या, "कोनी आ सकदी मैं इब्बे, फेर आऊँगी मैं।" तो एक दिन बाबू बोल्या, "अक तू मेरा मरया पाछा आवेगी, बेरा हमने कोनी आवे," बोल्या, "इतना तू, तेरी माँ तो गई और मैं भी मर जाऊँगा, फेर आए जाइए," बोल्या, "फेर हांडे जाइए।" तो वा बोली, "बाबू नू क्यूकर बोल्या, क्यों मरेगा तू?" बोल्या, "और तू संभालदी ए कोनी, बाबू दुखी है अक सुखी है।" "अक बाबू दुखी क्यों है, कितनी बढ़िया मेरी भाभी रही, 20 साल हो गए," बोल्या, "मेरी भाभी ना आई ना, और मैं उसका धोरा कुंवारी भी रही हूँ, ब्याही भी रही हूँ, और मेरी दोस्त ज़्यादा है वा भाभी ते भी, और मैं अच्छी ढाल जानू हूँ मेरी भाभी ने, मेरी भाभी कोई कमी कोन छोड़ा आपकी सेवा में।" तो बोल्या, "अक ना इतनी चढ़ावे, तेरी भाभी की करतूत बता दी नी।" बोल्या, "तू मानना कोनी," बोल्या, "मेरी बात, जचा नहीं की तरह," बोल्या, "इसा काम कर रही है तेरी भाभी," बोल्या, "मेरा गैल।" तो या बात सुन के ना भाई बहुत उसका तो दिल पर लागी। "अक बाबू नू कुकर बोल्या तू, मेरे तो या बात सौ सौ कोस भी याद नहीं थी कि भाभी इसा कर देगी। और सच बोला बाबू तू?" "हाँ," बोल्या, "और के मैं झूठ बोलूँ, होट बड़ा मानस है।" तो अपने बोली, "अक सच्ची बताइए बाबू, के करया मेरी भाभी ने, तेरी सेवा कोनी कर दी के?" "अक बेटी, सेवा के?" बोल्या, "तेरी माँ धोरै तेरी भाभी," बोल्या, "इसी पतली पतली सी सुथरी रोटी पोया कर दी, और इब," बोल्या, "मेरी खातर इसा मोटा रोट पोवा है।" "अक बाबू, यू तो गलते कर रही है मेरी भाभी, मोटा रोट क्यों पोवा, वा तो जमा सुथरी रोटी पोया कर दी।" "अक बाबू, जचदी तो कोनी मेरा या बात, अक इसी थी तो कोनी भाभी री, इतनी बदल सका है मेरा," बोल्या, "यू भी नहीं विश्वास होंदा, मेरा मन नहीं कहंदा अक मेरी भाभी इतनी बदल सका है।" तो बोल्या, "बेबे, मैं झूठ बोलदा हूँगा?" अर बोल्या, "तू नू सोचा है अक कदे बाबू झूठ बोलदा हो, तो बेबे आके देख ले, तेरा ना जचदी हो तो।" तो फेर उसने भाई टाल दिया बाबू। तो 1-2 दिन पाछे फेर बोल्या बाबू, "अक बेटी, तेरी भाभी तो," बोल्या, "रोटी रोटी नहीं, और भी," बोल्या, "मैं तो," बोल्या, "जमा नौकर बना दिया तेरी भाभी ने।" बोल्या, "के करया बाबू तेरा गैल मेरी भाभी ने, इब के कर दिया?" बोल्या, "बेबे, इब के कर दिया?" बोल्या, "सारा दिन," बोल्या, "काम बतावा है, सांझ का तो," बोल्या, "डोली पकड़ाए दे है दूध की," बोल्या, "जा दूध लिया, कुआं थैला पकड़ाए दे है, सब्जी लिया, कुआं किम्मे, कुआं किम्मे।" बोल्या, "मैं तो बेबे जमा नौकर बन के रह गया, और मैं चौधरी मानस बैठा रहा करदा, कोई मना काम ही नहीं बताया करदा। तो बेबे इसे इसे काम कर रही है तेरी भाभी।" तो अपना या बात सुन के भी भाई बेटी का तो दुख होया बाबू की, क्यों तो भाई चाला हो गया, माँ तो गई है और भाभी भी बदल गई, बाबू का कुकर टाइम पास होगा। भाई ना कहूँ तो भाई, भाई ने भी कंधी आने हिचके, कदे खामखा ए भाई उनके आपस में लड़ाई हो जा उनकी, भाभी ने नहीं कहूँ तो भाभी ने भी नहीं कह सकदी। कोनी मेरा मुँह पटदा भाई भाभी ने भी कहण ने, और कदे मैं कह दूँ और भाभी बुरा मान जा, अर इब तो भाभी है भाई, माँ भी कोनी, अर बिना माँ की बेटी नै तो भाई बहुत सोच समझ के बोलणा पड़ै है। तो अपणे न्यूए सोच साच के नै समझा दी अपणा बाबू। तो फेर एक दिन बाबू बोल्या, अक आए, बोल्या, एक और बात बताऊं, बोल्या, तेरी भाभी की, एक और कर रही है, बोल्या, बात मेरे गेल ए। बोल्या, के कर रही है बाबू? अक बोल्या, बेबे, तेरी भाभी, बोल्या, पहले, बोल्या, जमा सही दूध दिया करदी मन्नै, अर इब तो बेरा नी, बोल्या, के रला के देवै है। मन्नै तो इसा लागै है कुछ जादू टूणा करवावै है या तो मेरे ऊपर, अर दूध में कुछ रला के देवै बेटी मन्नै। तो या बात सुण के नै और भी दुख होया भाई बेटी नै, अक यू जमाए चाला करै भाभी, इसा के रला के देवै है। तो फेर तो उसनै भाई सोच लिया अक मैं जरूर जाऊंगी पीर में अर जाके देखूंगी मेरी भाभी के के करै है। तो रक्षाबंधन का लोआ लाग रहा था, तो बाबू तै बोली, अक बाबू, मैं आऊंगी, बोल्या, मैं रक्षाबंधन नै आऊंगी, बोल्या, त्योहार का भी काम चल जाएगा, पोंचे भी बांध आऊंगी अर मैं फेट भी जाऊंगी। बोल्या, ठीक सै बेटी, आ जाइए, हम तेरी बाट देखांगे। तो अपणे रक्षाबंधन आया, तो वा चली गई पीर में। जाके नै बाबू तै मिली, बाबू बहुत खुश होया देख के नै, भाई बहुत खुश होया, भाभी बहुत खुश होई। मिली जाके नै, बेटी का तो भाई हो रहा जो बाबू नै बता राखी, थोड़ा गुस्सा तो हो ही रहा था, अर मुँह फोड़ के नै भाभी नै कहवै नी। तो वा भाभी पाणी ले आई, अक ले पाणी पी ले, इतणै मैं चा बणा द्यूँ। तो वा बोली नणद, अक रहण दे भाभी, चा मन्नै, बोल्या, पीणी होगी, मैं आपे बणा ल्यूँगी, मेरा भी घर है यू, मेरा भी हक सै, बोल्या, इसमें। तो या बात सुण के नै तो भाई भाभी का भी दिल पर लागी, अक या न्यू कुकर बोली आज, मेरी नणद तो कदे न्यू बोल्या ही नी करदी, बहुत रूखा स्वभाव तै बोली आज तो या। तो उसनै कुछ नी कह्या भाई पलट के नै। तो सांझ होगी, बहू लाग गई रोटी पोण। तो वा नणद जाके लाग गई उसके धोरै देखण, अक देख तो ल्यूँ किसी पोवै भाभी रोटी, बाबू न्यू कहता मोटी मोटी रोटी पोवै है। तो जाके देख्या, अक या तो रोटी जमा पतली पतली उसी ए पोवै है जिसी पोया करदी। फेर बाबू न्यू क्यां तै कहवै था। तो अपणा उसनै कुछ नी कह्या अपणी भाभी तै। तो फेर उसका बाबू नै मार दिया रुक्का, अक ले आओ मेरी खातिर भी टिकड़ा। तो अपणे वा छोरी लागी घालण बाबू खातिर रोटी। भाभी बोली, अक इसमें तै ना देवै, बोल्या, बाबू नै रोटी, मैं बाबू खातिर और रोटी पोऊंगी। तो उसनै भाई बाबू खातिर एक मोटी रोटी पो दी। तो उस छोरी नै सोच्या, अक बाबू तो सच्ची कहवै था, अक मोटी रोटी पो के देवै मन्नै। तो वा बोली, अक भाभी, बाबू खातिर, बोल्या, इतनी मोटी रोटी क्यां तै पोई तन्नै? अक बाबू खातिर मन्नै ज्यां तै पोई या इतनी मोटी रोटी। बाबू इब माँ के मरयां पाछै, बोल्या, जमाए खाणा छोड़ रह्या है। अर मन्नै, बोल्या, ये पतली पतली रोटी, बोल्या, एक रोटी खावै हो, अर ये, बोल्या, गिणती की रोटी, चाहे, बोल्या, पतली हो चाहे मोटी। तो बोल्या, इस एक रोटी में इसका के होवैगा? अर मैं जाण के नै, बोल्या, दो रोटियां बरगी एक रोटी बणा द्यूँ हूँ। अक कम तै कम गिणती तो एक की होवैगी, दो रोटी इसके पेट में चली जाएंगी, तो मैं ज्यां तै पोऊँ इसकी मोटी रोटी। तो भाई या बात सुण के नै थोड़ी संतुष्टि होई उस नणद के, अक भाभी तो अपणे बाबू के फायदे खातिर ये मोटी रोटी पोवै है। तो उसनै भाई भाभी पर विश्वास तो था, लेकिन बाबू की बात सुण के नै भाई वो विश्वास डगमगा गया था उसका। तो खुशी होई उसके मने मन। तो अपणे जाके नै अर दे दी बाबू तै, अक बाबू, बोल्या, ले रोटी, बोल्या, देख ली होगी तेरी भाभी की रोटी, अर बोल्या, ये रोटी देवै मन्नै। तो अपणे दे दी उसतै रोटी। अगला दिन फेर बोल्या, अक ए, बोल्या, ले दे दो डोली, दूध ल्याऊंगा। तो अपणे दे दी डोली बहू नै, अर डोली दे के नै उसनै तीन चारां धोरै फोन करया। तो वो नणद नै सोच्या, अक डोली भी दे दी, अर या किस धोरै फोन कर रही है, तीन चारां धोरै फोन करया। तो उसनै पूछ लिया फेर भाभी पै, अक भाभी, किस धोरै फोन मिला रही है तू डोली दे के नै, अक आ लिया, आ लिया, आ लिया? अक मैं, बोल्या, इसके जो बाबू के हाण के हैं भाई चाचे ताऊ, उन धोरै फोन कर रही हूँ मैं। बोल्या, उननै न्यू कहूँ अक आ लिया बाबू। अर बोल्या, यू बाबू जमा, बोल्या, बाहर लिकड़ना छोड़ गया था माँ के मरयां पाछै, आड़ै घरां ही पड़्या रहा करदा। अर वो सारी हाण भाई घरां पड़ना में तो आदमी बोर हो जा है, सोचें जावै है, तो भाई यो सोच विचारां में बड़्या रहवै है। तो ज्यां तै यो दुखी सा रहा करदा घरां, तो मन्नै सोच्या अक यो दूध लिया करेगा, और इसके भाई जो ढब्बी प्यारे हैं चाचे ताऊ अपणे, तो उन तै मन्नै कह राख्या है अक इसका थोड़ा आप इसके साथ में रहा करो, इसका भाई और सामन हो जावै, अर यो आप धोरै भाई बोल बतला के नै इसका सुथरा टेम कट जा। तो मैं ज्यां तै फेर उनके धोरै फोन कर दिया करूँ, अपणे जो भाई आस पड़ोस के चाचे ताऊ हैं, अक आ गया मेरा बाबू, अर आप भी आ जाओ। तो मैं बैठ जा थोड़ी बहुत बार, तो यो ओड़ै खुश हो जा उनमें बैठ के ना, अपणे सारा ढाल की भाई बतला ले हाँ आपस में, आपस से घड़े। तो ज्यां तै बोल्या मैं फोन करया करूँ। तो या बात सुन के ना भी भाई ननद का और संतुष्टि हुई और विश्वास हो गया भाभी पे, अक भाभी मेरी इसी नहीं थी, लेकिन बाबू का गलतफहमी हो रही है खामखाई की। तो फिर सोण का टेम हो गया, फिर वा बहू अपणे सुसरे नै दूध देण लाग गई, तो उसमें उसनै कुछ पाउडर सा घोळ्या। तो फिर उन्नै ननद नै टोक दी, अक भाभी, बोल्या यू के गेरया तन्नै बाबू के दूध में? बोल्या बाबू के कब्जी रहवै है। बोल्या you dry fruit कुछ, बोल्या इसी चीज यू खांदा तो सै नहीं, बोल्या ल्यावां इस खातर, कुछ नहीं खांदा, बोल्या यू बहुत कम खावै माँ के मरया पाछै। अर बोल्या इसका दूध में हम कुछ ड्राई फ्रूट इसे गेर द्यां हाँ, अक इसके भाई भीतर में कुछ अच्छी चीज चली जावै, कब्जी कब्जी ना होवै, अपणे सुथरी ढाल फ्रेश हो जावै। तो इस करके हमने कुछ इसे पाउडर ल्या राखे हैं इस खातर, तो वो घोल के दे दिया करूँ हूँ मैं। तो भाई या बात सुन के ना भी ननद के और भाई संतुष्टि होगी कि मेरी भाभी बरगी भाई भाभी नहीं। अर या तो जो काम कर रही है, जो कुछ कर रही है, मेरे बाबू की भाई भलाई खातर कर रही है। तो उस ननद ने भाई वहाँ सारे काम देखे, तो वा खुद ही शर्मिंदा होगी अक बाबू तो गलत सोच रहा भाभी ने, अर भाभी तो बाबू की सेवा में कोई कसर नहीं छोड़ रही भाई। माँ के मरया पाछे और भी ज़्यादा जिम्मेदार हो रही है और भी ज़्यादा चिंता करे है बाबू की। तो बाबू बोल्या उस बहू तै, अक बोल्या जा तू अपणे घरां चली जा, दो चार दिन जाया बोल्या, अर मेरी बेटी करेगी बोल्या मेरी सेवा। तो अपणा या बात सुन के ना बेटी बोली, अक तन्नै बेरा है बोल्या, बोल्या मोटी रोटी तेरे खातर क्यां तै पोवै है? अक ज्यां तै पोवै है। उन्नै बता दी बाबू तै। अक तन्नै बेरा है, या तन्नै दूध लेण क्यां तै घालै है? अक ज्यां तै घालै है। अक तन्नै बेरा है, या दूध में के मिलावै तेरी खातर? अक या ज्यां तै मिलावै है। तो वा सारी बात भाई उस बेटी नै अपणे बाबू तै बता दी। तो बाबू बोल्या, अक तू के समझै बोली, मन्नै बेरा कोनी क्यां का, मन्नै सारी बातां का बेरा है। अर मेरी बहू बरगी बोली बेटी तू भी नहीं हो सकदी, जिसी मेरी बहू है। तू मेरी बेटी है, तू भी नहीं कर सकदी इतनी सेवा जितनी मेरी बहू करे है मेरी सेवा। तो वा बोली, अक बाबू फिर तन्नै झूठ क्यों बोली? अक भाभी तेरे गैल नू कर रही है, नू कर रही है, नू कर रही है। बोल्या, क्यां तै बोली तन्नै झूठ या? अक ए बोली बेटी, मन्नै तो ज्यां तै बोली या झूठ। तू कई बै बुला ली थी बोल्या, तू आवै कोनी थी बोल्या। अर मेरा जी कर रहा था बोल्या करड़ा फेटण नै, तो मन्नै ज्यां तै बोल्या you plan बणाया था झूठ बोल के ना, अक या ईब तो आवेगी अपणे बाबू नै संभालण, बहू दुखी कर रही है उसनै, ईब तो आवेगी। तो अपणे ये बात कह रही, तो वा बहू सुणन लाग रही। बहू नै आके ना भाई अपणे सुसरे के भाई पाँ चुचकार लिए, उसनै आशीर्वाद दे दिया, अक बेटी तेरे बरगी भाई बहू पा के ना हम तो भाई जमा सुरग में आ गए। अर बेटी मेरी चिंता ना करिए, अपणी बेटी तै बोल्या, अक तेरी माँ तै भी घणी बोल्या सेवा कर रही है मेरी, तेरी माँ जिया करदी नी, जब तै भी घणी बोल्या मेरी संभाल राख रही है। बस नू है या माँ तो कित तै ल्यावै, लेकिन इसनै कोई कसर कोनी छोड़ राखी बेटी मेरी सेवा करण में। अर मन्नै तो बस नुए बुलाई थी तू, अक मन्नै तेरी याद आ रही थी, तू फेट जावेगी हमनै सारयां नै। और कोई भी म्हारे घर में भाई इसी बात नहीं है, अक बेटी मैं मेरी बहू की बुराई करूँ, मेरी बहू बरगी बहू सबके घर में हो जा ने, तो भाई सबके घर स्वर्ग बन जा। अर मेरा बुढ़ापा बेटी तू चिंता ना करिए, बहुत सुथरी ढाल कटेगा, मेरे बहू बेटे बहुत बढ़िया हैं। तो भाई या बात सुन के ना बेटी भी बहुत खुश हुई और फेर कह दिया भाई सुसरे नै, अक बेटी जाया तन्नै घणे दिन हो गए अपणे पीर में, अर इब या बेटी रहवेगी दो चार दिन मेरे धोरै, अर एक ठोड़ पड़्या तो बेटी पत्थर भी भारी हो जाया करे है। अर पहले तू, तेरी सासू बीमार थी, उसमें उलझी रही, अर तन्नै तो साल दो साल हो गए पीर में जाए, अर म्हारी सेवा कर दी नै। अक बेटी जी तो तेरा भी करे है जाण नै, तो जाया तू। तो उसनै भाई जब अपणे गई वा अपणे पीर और दो चार दिन भाई रह के नै अर फेर आ गई, ननद अपणे घरां चली गई। तो बहुत सुथरी ढाल भाई उनका जीवन बीत रहा है। तो बताइयो आपनै किसी लागी या सत्य घटना? बहुत बढ़िया लागी भाई, बहुत कुछ सीखण नै मिल्या। देखो भाई, इसी इसी बहू सबके घर में आ जा तो घर स्वर्ग जैसा हो जावे। तो भलाई लेणी तो बहुत मुश्किल है, लेकिन बुराई चलदा चलदा ले ले। और उस बहू नै भाई 20 साल हो गए थे आई नै, और सुसरे नै भाई कह्या बेटी तै, बेटी कै जची तो कोनी, लेकिन बाबू की उसनै भाई मान ली। अक कदे साच्चे बदल गई हो भाई, बदल भी जावै आदमी, के बेरा लागै है, लेकिन वा नहीं बदली थी। उसनै तो भाई अपणे सुसरे की खुशी खातर ये सारे काम कर रही थी। अक क्यूकर यो खुश रह जावै भाई, माँ के जाणे के बाद यो एकला पड़ गया है, यो अपने साथियां में बैठेगा, ओड़ै भाई अपने आणक्यां में भाई पुराणी बात छेड़ेंगे, अपने हंस बतलावेंगे, इसका सुथरा टेम कटेगा। तो ज्यां तै वा दूध लेण भेज्या करदी, मोटी रोटी ज्यां तै पोया करदी, एक रोटी खाणी भाई शुरू कर दी थी उसने। एक रोटी की जगह भाई उसके पेट में दो चली जावें, तो इस करके वा भाई मोटी रोटी पोण लाग गई उस खातर। और दूध में भाई वो आच्छा पाउडर भाई कुछ ऐसा ए मिलाया करदी, जिसतै उसकी भाई सेहत बणी रहवै, तो उसमें ताकत रह जावै। बताइयो भाई, किसी लागी आपनै या सच्ची कहाणी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।